धर्मेस। एन विकास उराँव, एम्है पद्दा घंटा का गया हके, लेकिन एन इसन जमीन खेंदर की मुड़मा चील टोला है, सीमान पड़ा रई, होरमर चील टोला दिम बअनर। तो जितना भी बरचका एंग्है एड़पा नू आरिन, होरमारिन, एंग्है तरती ओंघोन और जय धर्मे। एन जब से नम्है चितरंजन दादासिन एरा लक्कन वीडियो नू बहुत बड़ा फैन है, बहुत एरदन, बहुत एरदन। जब भी बड़ी मले एंग्है दे, तेन एरते रअदन, चाहे उल्ला हो या माखा हो, तेन बचकन के है। एड़पा नू अगर कभी भी प्रोग्राम मनो, तो चितरंजन दादासिन एन जरूर मेख़ोन। बअर की बाद काफी प्रयास नना लक्कन कि थोड़ा सा टाइम भी उल्ला चिचकन, जे कि होरमर थोड़ा सा दिरी मंजर केरर, एन भी दिरी मंजकन केरकन। लेकिन भी होरमर लेट मंजा अन्नु होरमर बढ़िया से बरचर और आरिन एन अगर एंग्है तरती मनी गलती थोड़ा सा क्षमा ननके। जय धर्मे।